ससुरा हमार तो कमाई धमाई सब बंद हो गई बा। लागता एको लइका बाढ़ नहीं खोसन का रे। हमारा बुझाता अशोक के लगन साला छूछही करती। 5 साल के लगन में शादी ब्याह करा देहनी तो 4 कट्ठा जमीन सिकटिया बाजार में ले लेहनी। सोचत कि ऐसा सन 2-4 गो तो हरम चौराहा हाईवे पर ले लेती। अच्छा ठीक बा। अरे हे भगवान, अरे तनी रहम कर, तनी कहू गो मुर्गा मुर्गी तनी फंसाव। हे भगवान अगुआ जी प्रणाम। घूस रह का चल। अगुआ जी देखी ना हमारा लगे बड़ा गंभीर समस्या बा। गंभीर समस्या? हाँ। का समस्या बा बाबू? रउआ बारे में हम बहुत सुनले बानी कि रउआ खेसारी लाल के बियाह करैले बानी, अब पवन सिंह के बियाह करैले बानी। हाँ हे बाबू सही सुनले बाड़। अबे हाल फिलहाल में पवन सिंह और ज्योति सिंह के हम ही मिलनी हो। तारा का बुझाता ए अगुआ जी हमरो बियाह करा दी ना। बियाह? हाँ। अभी ले तू कुंवारे बड़े का रे? हाँ जानत तानी माथे मौन नहीं के चढ़ो ए जरूर लगे आइल बन के रउआ हमर बियाह करा देव। लड़की कैसे चाहिए बाबू? तो सुनी ना देखी हमारा बाबूजी के कमाई की इहे बाटे एगो जरिया हो कि हमारा बाबूजी के कमाई की इहे बाटे एगो जरिया हो। मेहरारू चाहे करिया हो बाकी दहेज चाहे बढ़िया हो। मेहरारू चाहे करिया और दहेज चाहे बढ़िया। तो तब का हमार बाबूजी जौन पढ़ैले बाड़े लिखैले बाड़े उ कहाँ से आई? दहेजवा का पैसा मिली वही में वसूल होई। अच्छा तो तोरा के दहेज चाहिए? ना हम दहेज थोड़ी मांगतानी। अरे केहू हमारे सामने दहेज के बात करेला नु तो हमर खून खौल जाला। पहिलवा बटिया गले कि मेहरारू चाहे करिया लेकिन दहेज चाहे बढ़िया, तो ई काहे खातिर कहता रे? अगुआ जी ई दहेज थोड़ी हो, ई तो हमारे बाबूजी के सपना हो। सपना? तब का अरे लोग के बाबूजी लोग सपना देखे कि हम जमीन खरीद लेती घर बनवा लेती, लेकिन हमारे बाबूजी सपना देखे ले कि लड़के का बियाह करती तो दहेज मिली। ठीक भाई बाबू ठीक है तो कहता रे। ठीक है तोरा बाबुओ जी के सपना बा। तो तब का अगुआ जी रउए बताई लड़का अपना बाबूजी के सपना ना पूरा करेलो छो। कौनो लड़का अपना बाबूजी के सपना साकार करबे करेला सन। हाँ तो यही से हमरो अपना बाबूजी के सपना पूरा करे आ चाप के दहेज हम ले। अच्छा ठीक बा। और कुछ चाहिए तो बोल। हाँ तो सुनी बताओ तनी अगुआ जी। सुनाओ कि सोना के सिकड़िया आ 5 लाख कैश, कि सोना के सिकड़िया आ 5 लाख कैश आ एसी फ्रिज कूलर चाहिए आ चाहिए एगो गैस। अरे बाप रे बाप 5 लाख नगद आ सोना के सिकड़ी आ वो एगो गैस। बाप रे बाप इतना दहेज? ए अगुआ जी हम पहले ही कहली कि दहेज ना हो, ये हमारा बाबूजी के सपना हो। अच्छा हाय रे तोरा बाबूजी के सपना आ तोरा जैसन लड़का कहाँ मिली? तब का जी रउआ बुझ जाए कि भले हमारा दहेज मिली चाहे ना मिली हमारा बाबूजी के सपना पूरा हो जाए हमारा खातिर बहुत बा। आधा जल ठीक बा। 5 लाख रुपया एगो सोना के सिकड़ी ये तो ठीक बा, लेकिन गैस काहे खातिर मांगता रे? उ जानत नहीं अगुआ जी हमारा घर गैस न खेलू हमार माई खाना बनावे ले तो बड़ा धुआं लागेला। यही से सोचलिए कि दहेज एगो हम गैस मांगे। अच्छा
तब तक तोर बहुत ऊंच विचार बा। बानू। अच्छा एगो बातो हम सुनले बानी बाबू। का? हम सुनले बानी कि तोरा एको बीता खेतो नहीं खे आ धानो चाउर टहनी के किनिए के खाला सन एक ह बेरा तो काहे ना धानो चाउर 50 कुंटल ले मांग लेता रे। अरे होय अगुआ जी ई तो हम भुलाइए को रहनी धान गेहूं लिख ली आटा लिख ली आ धान गेहूं लिख ली आ प्याज मरचा लिख ले प्याजो मरचा। हां अरे ना रही तो कहीं चोखो रोटी खा ले जा मिली तो। आजा ते बियाह करे खातिर आई बड़े कि पूरा एकदम ओकर खजाने मांगे खातिर आइल बड़े। सराउ तू नहीं बियाह करे के कह तना दहेज ना चाहिए। ना दहेज आ का 5 लाख रुपया एगो सिकड़ी धान चाउर गेहूं मरचा प्याज आज तारा बाबूजी के सपना हम पूरे कर दे मारत बकैया बना दे सर भागत ना आइल बारे सर हमरो के लगी मारे।